दर्शक लोग के डॉक्टर हरिगोविंद राय के प्रणाम बा, नमस्कार बा, गोड़ लागत तनी सब भोजपुरिया जहान के। हम भोजपुरी में वीडियो ऐसे बनाइले कि हमारा भोजपुरिया भैया बहनी लोग के संगे संगे बहुत सारे लोग के लाभ मिले, एकरा से अधिक लोग लाभान्वित होखे, खूब फायदा होखे। एकरा से परिश्रम हम करीला कि रउआ सबके अधिक से अधिक फायदा होखे। तो आज हमनी के एगो बीमारी के बारे में जानल जाओ। एगो रोग बा जौना के कहल जाला जलोदर, एसाइटिस। पेट में पानी भर जाला। पेट में अगर सूजन होता तो एकरा पर ध्यान देवे के चाही, तुरंत अल्ट्रासाउंड वगैरह कराओ कि चाही कि आखिर पेट में हमारा काहे सूजन होता है। तो पेट में पानी होखे के कई गो कारण होला, जैसे लीवर से संबंधित कोनो बीमारी हो गई, जैसे लीवर सिरोसिस हो गई, या जना के कहल जाला हेपेटाइटिस। लीवर में सूजन कहल आदमी के लीवर में सूजन बहुत दिन से जरा लीवर सूजन बा तो ड्यू टू हेपेटाइटिस की वजह से भी, यानी लीवर संबंधी बीमारी बहुत दिन तक ले रह जाई तो ओकरा भी माध्यम से, ओकरा कारण से पेट में पानी हो जाला। दूसरा नंबर हो जाला ड्यू टू नेफ्राइटिस किडनी संबंधी, किडनी में नेफ्रॉन होला, ओकरा में अगर सूजन हो जाए, किडनी में अगर प्रॉब्लम आ जाए तो ओकरा वजह से भी पेट में पानी हो जाए। ड्यू टू कार्डाइटिस के मतलब हो जाला कार्डियक कहल जाला, हृदय के, हार्ट के, ओकर मेडिकल टर्म है। तो हार्ट में भी अगर सूजन हो गई, हार्ट में भी पानी की मात्रा, हार्ट में, हृदय में अगर दिक्कत हो गई कोनो तरह के, तो रउआ पेट में पानी हो सकेला। तो ड्यू टू कार्डाइटिस हो गई। ड्यू टू पेरिटोनाइटिस, पेरिटोनियम में भी जौन पेरिटोनियल लेयर बा हमनी के उदर में, पेट में, ओकरा वजह से भी ओमे अगर सूजन हो जाई, बहुत दिन से हो जाई, तो ओकरा वजह से भी रुआ पेट में पानी हो जाला। ई पेट में पानी भइला के ही नाम है जलोदर, यानी जौना बीमारी में जल की मात्रा उदर में हो जाए, पेट में पानी हो जाए, वही के जलोदर कहल जाला, वही के एसाइटिस कहल जाला। तो एसाइटिस पर हमेशा ध्यान देवे के चाही। जेकरा भी पेट में दिक्कत बा वो तुरंत ओकर जांच करावे के चाही। आ जांच करावला से पता चल जाला कि कौना माध्यम में, नहीं कौना कारण से होता है। तो जांच के पता चल जाई तो वो बीमारी के दवाई चली तो कुछ ठीक हो जाई। खाली कैंसर ना होके के चाही। अगर कैंसर हो जाता बहुत दिन से बा, लीवर में कैंसर हो जाला तो पेट में पानी उ तनी रिस्की बा, बहुत रिस्की हो जाला। तो पेट में पानी हो जाई, पेशाब बढ़िया ना होई। जैसे ही पेशाब में प्रॉब्लम होके तो सी सजग हो जाएंगे। पेट फूलल बा तो जाने के चाही कि हाँ जो जांच करावल जरूरी बा। खुल के पेशाब नहीं के हो, जल के मात्रा रुआ शरीर से बाहर ना जाई तो कहीं ना कहीं जमा हुई, जमा होके के कई गो जगह बा तो वो जमा हो जाई, पेट में जमा हो जाई तब वही जलोदर हो जाई। तो एकरा से पेशाब में अगर दिक्कत बा तुरंत जांच करावे के चाही। रउआ पैर में सूजन होखे लागेला, ओकरा से पैर में सूजन हुई, पेशाब में दिक्कत हुई, शरीर फूले लगी, धीरे धीरे चेहरा में दिक्कत आवे लगी, चेहरा में सूजन होखे लगी। तो ये तरह के कुल बीमारी बा, ए पर हमेशा ध्यान देवे के चाही। जलोदर के जांच ओकरा में से निकाल के ओकर जौन बा पेट में के पानी, एसाइटिस में जौन पेट में पानी हो जाता, वो पानी के भी जांच करावल जा सकेला। जैसे पानी निकाले के ओकर तरीका, सिरिंज से वो पानी निकल सकेला, नीडल डाल के आ पानी निकाल के ओकर जांच करा दी। पैथोलॉजी में पता चल जाई। अधिकतर पेट में पानी टीबी की वजह से होला। जब जांच हुई ना, वो पनिया के जांच हुई, जौन पेटवा में पनिया बा, और निकाल के ओकर जब जांच हुई तो ओहिए से पता चले लगी कि हाँ ये पानी
में कौना कारण से बा, ओकर कारण बैक्टीरिया में जौन बा पता चले लग जाई, तो पता चल जाई ओकर बीमारी के इलाज होई, ठीक हो जाई। आ नहीं बहुत दिन के रही, कैंसर के रूप में रही, तो ओकरा में समय लगी, ओकर परेशानी बा। पेट के पानी भी निकालल जाला, एक बैग पेट के पानी ना निकालल जाई, ओकर ड्रेन जौन कइल बा ड्रेन कइल जाई तो पेट के पानी एक बैग ना निकालल जाई, थोड़े थोड़े करके निकालल जाई। कैसे कि शरीर में मिनरल्स बा और पेट में पानी बा, तो पानी में बहुत सारा मिनरल्स भी बा, तो निकली तो परेशानी हो जाई एक बैग शरीर में, तो पेट के पानी निकलवावल जाला, लेकिन ओकरा के डॉक्टर साहब जो बा चिकित्सक के देख रेख में चिकित्सक लोग ही निकाली, दूसर के निकाली ओकरा के। तो एसाइटिस के बारे में हम लोग सबको बतौनी। एसाइटिस जलोदर जौन बा ये खास करके रुआ जौन मुख्य रूप से हम बतौनी है ड्यू टू पेरिटोनाइटिस, ड्यू टू कार्डाइटिस, ड्यू टू नेफ्राइटिस, ड्यू टू पेरिटोनाइटिस, एक वजह से हो जाला। ट्यूबरकुलोसिस पर में हमेशा ध्यान देवे के चाहिए, फोकस करे के चाहिए कि हो सकेला कि ट्यूबरकुलोसिस भी होके, तो ट्यूबरकुलर इन्फेक्शन हो जाई जौना से भी रवा पेट के पानी भर जाला पेट में। तो ए तरह के कई गो कारण बा, एक बचाव के भी उपाय बा कि रवा आपन तनिको भी दिक्कत होके तो तुरंत चिकित्सक से परामर्श करी। जलोदरारी रस आवेला एकरा में, जलोदर खातिर स्पेशल जलोदरारी रस, डायूरेटिक चीज डालल जाई शरीर में जौन की मूत्रल होला, पेशाब के होके, पेशाब के माध्यम से अधिकतर प्रयास करेला आदमी, पेशाब के माध्यम से ई कुल निकल जाओ पानी, ड्रेन ना करे के पड़े। तो पेशाब के माध्यम से एकरा में मूत्रल औषधि दियाई, संगे संगे एकरा में ताकत के चीज़ दियाई, मिनरल्स दियाई, पर हमेशा ध्यान देवे के हुई। और चिकित्सक से परामर्श करी, अल्ट्रासाउंड कराई, तुरंत पता चल जाए कि पेट में पानी बाकी ना, तो अल्ट्रासाउंड करावल, पेट में से जो फ्लूइड बा ओकरा में से निकाल के पानी की भी जांच करावल, ऐसे भी लीवर के जांच करावल, हार्ट के जांच करावल, किडनी के जांच करावल, ये सब पता चल जाई। तो ये सब बड़ा जरूरी बा। तो एसाइटिस में घबराए के ना चाहिए, अच्छा संस्थान में जाके एकर इलाज करावे के चाहिए। जगह जगह एकर इलाज जब जैसे ही पता चल गई कि पेट में पानी बा तो एक अच्छा संस्थान में जाए के चाहिए, जौन बड़े बड़े हॉस्पिटल बा, जहाँ बड़े बड़े डॉक्टर जौन कुशल चिकित्सक लोग बा, जे ट्रेंड बा, जे गैस्ट्रो के ट्रेंड बा, जे हार्ट के ट्रेंड बा, जे किडनी के ट्रेंड बा, जे स्पेशलिस्ट बा इस क्षेत्र में, ओके दिखावे के चाहिए, जहे तहे ना दिखावे के चाहिए। तो आज हमने के भोजपुरिया भैया बहनी लोगन के एगो नया जानकारी, पेट में पानी जलोदर के बारे में जानकारी हम दिहली, और वह सबके बहुत बहुत धन्यवाद बा। और सब वीडियो देखिला, आशीर्वाद बनाइला, ऐसे आशीर्वाद बनौले रही। वीडियो अच्छा लागल होखे, जानकारी अच्छा लागल होखे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद बा। गोड़ लागतनी। जय हो भोजपुरी समाज, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद।